बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। पूरे मुल्क से तशवीशनाक खबरें मिल रही हैं। अल्लाह ताला खैर फरमाए, अल्लाह ताला रहम फरमाए। ख़ास तौर पर जुड़वा शहरों में तो पता चल रहा है कि अलर्ट जारी कर दिया गया है और फ़ौज को तलब कर लिया गया है। हलाकतों की भी इतलात हैं, बड़ी अफसोसनाक खबरें आ रही हैं। लेकिन इस सब में हुकूमत कहाँ है? जहाँ दावे किए जाते थे कि जनाब अब हम इस दफ़ा कोई गफलत नहीं करेंगे, अब हमें तजर्बा हो गया है, अब हमने सफाइयाँ शुरू कर दी हैं, तमाम महकमों को हमने बाकायदा अलर्ट कर दिया है, इश्तिहार चल रहे थे, नंबर्स शेयर किए जा रहे थे, सबकी ड्यूटियाँ लगा दी गई हैं, सफाइयाँ की जा रही हैं, हर तरह से हम तैयार हैं किसी भी नौयत के लिए, किसी भी सूरत हाल के लिए। लेकिन अब हुआ क्या है? फिर से हलाकतें रिपोर्ट हो रही हैं और इलाका खाली करवाने की खबरें आ रही हैं। इलाका खाली करवाया जा रहा है, इनखला करवाया जा रहा है, लोगों को कहा जा रहा है कि आप अपने घरों को छोड़कर चले जाएं। ये हालात बन गए हैं। और गिलगित बल्तिस्तान से भी अच्छी खबरें नहीं आ रही, बलूचिस्तान से भी खबरें अच्छी नहीं हैं, कराची समेत पूरे सिंध में हम देख रहे हैं कि वहाँ भी खतरा है कि बारिशें बहुत ज़्यादा हो सकती हैं। और अभी मैं आपके सामने सबसे पहले जुड़वा शहरों इस्लामाबाद और रावलपिंडी की खबर रख रहा हूँ, क्योंकि यहाँ पर बड़े इश्तिहार लगे, बड़ी इश्तिहारबाजी हुई। मरीम साहबा के आपने देखा होगा, पोस्टर्स, बैनर्स हर जगह मुख्तलिफ जगहों पर लगाए गए, मुख्तलिफ शहरों में, अजला में, कि बड़ा बेहतरीन काम हो रहा है, हम तैयार हैं। और मरीम साहबा को आपने देखा कि शुरू में उन्होंने चंद बूंदें गिरी तो दौरा भी किया आपसे, ये चंद हफ्ते पहले की बात है जब ऐसी कोई सूरत हाल नहीं थी। लेकिन अब ना उनका कोई बयान है, ना कोई इस तरह से नज़र आ रहा है कि मरीम साहबा कुछ कर रही हैं। लेकिन इश्तिहार और बैनर्स आपको मिलेंगे और ऐन उसी जगह पर आपको पानी खड़ा भी मिलेगा। अब हुआ यह है कि पंजाब के शहर रावलपिंडी और वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद में मूसलाधार बारिश के बाद जल थल हो गया, नशीबी इलाके ज़ेर आब आ गए, जबकि मुख्तलिफ मकामात पर सड़कें और गलियाँ तालाब का मंजर पेश करने लगी। नाला लई की सतह इंतहाई बुलंद हुई है। और जुड़वा शहरों के बारे में ये खबर आ रही है कि बारिश बरसी है बहुत ज़्यादा और रावलपिंडी शहर और वफाकी दारुल हुकूमत के नशीबी इलाके इस वक्त ज़ेर आब हैं, पानी ही पानी है। सड़कें और गलियां दरिया का मंजर पेश करने लगी हैं। इस्लामाबाद रावलपिंडी में ट्रैफिक की रवानी मुतासिर हुई, शहरियों को परेशानी का सामना करना पड़ा। इस्लामाबाद में बताया जा रहा है कि सुबह होने वाली बारिश के बाद सेक्टर H13 में 22 साला लड़की और 70 साला बुजुर्ग रेले में बह गए। इलाका मकीनों ने अपनी मदद आप के तहत लड़की और बुजुर्ग को ढूंढ निकाला, यानी रेस्क्यू वाले भी नहीं पहुंचे। अहले इलाका ने 1 घंटे की तलाश करने के बाद दोनों को ढूंढा। 1 घंटे तक, इसका मतलब रेस्क्यू की कोई टीम नहीं आई। लड़की और बुजुर्ग को तिब्बी इमदाद की फराहमी के लिए अस्पताल मुंतकिल किया गया। रावलपिंडी में नालों की सफाई ना होने से बारिश के पानी ने नशेबी इलाकों का रुख कर लिया। अब ये देखिए, मैंने आपसे शुरू में अर्ज किया ना, कोई सफाई नहीं हुई। अब कहा जा रहा है जी नालों की सफाई ना होने की वजह से बारिश के पानी ने नशेबी इलाके का रुख किया, जहां गलियां और सड़कें तालाब बन गई और पानी घरों में दाखिल हो गया। मरी रोड के करीब जावेद कॉलोनी ज़ेर आब आ गई, जबकि नाला लई की सतह भी बुलंद हो गई, जहां फ्लड कंट्रोल रूम ने अलर्ट जारी करते हुए किनारों के करीब बसने वालों को इलाका खाली करने की हिदायत की, जबकि एक लड़का नाला लई में डूब गया। हलाकतें भी हुई हैं। गुज़श्ता रोज़ बोस्तान खान रोड पर वाक़े नाले में डूबने वाले 5 साला बच्चे की लाश मिली। गुज़श्ता रोज़ ही अडियाला रोड पर वाक़े नाले में डूबने वाली 8 साला बच्ची की तलाश के लिए सर्च ऑपरेशन जारी है। पंजाब के ज़िले में बारिश के दौरान चकवाल में घर की बेसमेंट में पानी भरने से 2 साला बच्ची डूबकर जाँ बहक हो गई। सैलाबी रेले से स्कूल की दीवार गिर गई। जिला व बहावलपुर में तूफानी बारिशों के बायस नहर में 50 फीट चौड़ा शगाफ पड़ गया। हज़ारों एकड़ ज़रई रकबा, खड़ी कपास और दीगर फसलें ज़ेर आब, पानी करीबी आबादी में भी दाखिल। बंद टूटने से राब्ता सड़कें बंद बह गईं। सियालकोट के नाले 1 में ऊंचे दर्जे के सैलाब के बायस ज़िला इंतज़ामिया ने मुतल्लिक़ा महकमों को हाई अलर्ट कर दिया है, जबकि तरबेला डैम में पानी की सतह बुलंद होकर 1539 फीट पहुंच गई। डैम में गुंजाइश सिर्फ 11 फीट रह गई है, सिर्फ 11 फीट इसमें गुंजाइश रह गई है। यानी इस वक्त ये डैम, जो सबसे बड़ा डैम है तरबेला डैम, वो इस वक्त मुकम्मल भर चुका है। अल्लाह ताला रहम करे। इसके साथ जुड़वा शहरों में तूफ़ानी बारिश के ख़तरे के सायरन बज गए, फ़ौज को तलब किया गया है और इस वक्त हालात बड़े ख़तरनाक बताए जा रहे हैं और लोगों को कहा जा रहा है इलाका छोड़कर चले जाएं। वफाकी दारुल हुकूमत समेत रावलपिंडी में तूफ़ानी बारिश के बाद नाला लई में तुग़यानी है, सायरन बजा दिए गए हैं। इंतज़ामिया ने मदद के लिए फ़ौज को तलब कर लिया है। दोनों शहरों में इस वक्त तूफ़ानी बारिश के बाद हालात बड़े ख़तरनाक हैं। नाला लई में कटारियाँ के मकाम पर पानी की सतह 22 फीट से तजावुज़ कर गई है, जिसके बाद इलाके से आबादी के इनखला का हुक्म दिया गया। फ्लड कंट्रोल रूम ने फ्लड अलर्ट जारी किया। पानी की सतह 20 फीट पर पहुंची तो कटारियाँ से इनखला का आगाज़ कर दिया जाए। गवाल मंडी में पानी की सतह 17 फीट तक पहुंच गई है। फ्लड कंट्रोल रूम रावलपिंडी इंतजामिया ने फौजी दस्ते, रेस्क्यू 1122 और दीगर इदारों को तलब कर लिया। बारिश से मुतअद्दिद नशबी इलाके ज़ेर आब,
گوال منڈی پل کے قریب فلڈ سائرن بجا کر قریبی آبادیوں کو الرٹ کیا گیا۔ کنٹرول روم نے آبادیوں کو انخلا کرنے کا الرٹ جاری کیا۔ نالا لئی کے کناروں پر بسنے والوں کو فوری طور پر آبادی خالی کرنے کا کہہ دیا گیا ہے، حکم دیا گیا ہے۔ قریبی آبادیوں میں بسنے والوں کو محفوظ مقام پر منتقل کیا جائے۔ راولپنڈی میں 5 مختلف تعلیمی اداروں میں فلڈ ریلیف کیمپس قائم کر دیے گئے ہیں۔ محکمہ موسمیات کے مطابق جڑواں شہروں میں بارش سے نالا لئی میں طغیانی آ گئی۔ سید پور گاؤں میں 38 ملی میٹر بارش ریکارڈ، گولڑا میں 82، بوکھڑا میں 31 اور پی ایم ڈی میں 88 ملی میٹر، شمس آباد میں 66، کچہری میں 34 ملی میٹر بارش ہوئی۔ یہ چیزیں رپورٹ ہو رہی ہیں۔ اس کے ساتھ مونسون کا تگڑا سپیل جڑواں شہروں میں داخل ہوا۔ موسلا دھار بارشیں سڑکیں اور گلیاں ندی نالوں کا منظر پیش کر رہی ہیں۔ اسی طرح بلوچستان سے بھی اچھی خبریں نہیں آ رہی، اور اس کے علاوہ بتایا جا رہا ہے گلگت بلتستان میں ننھے ویلاگر شیراز کا گاؤں سیلاب سے تباہ ہو گیا، سیاچن روڈ بلاک ہو گئی ہے۔ شیراز ایک بہت چھوٹا سا بچہ اپنی بہن کے ساتھ ویلاگز بناتا ہے، وہ بڑا مشہور ہوا، آپ نے دیکھا ٹیلی ویژن پر اس کو بلایا گیا، اور اس کا گاؤں بھی سیلاب سے تباہ ہو گیا ہے۔ تو یہ ویڈیوز بھی سامنے آ رہی ہیں، اندازہ لگائیے کہ صورتحال کس قدر خطرناک ہو چکی ہے۔ کراچی میں گرج چمک کے ساتھ بارش کی پیشگوئی کی گئی ہے۔ سندھ کے مختلف علاقوں کے بارے میں یہ بھی بتایا جا رہا ہے۔ اسی طرح جو ابھی میں نے کراچی کا آپ کو بتایا، راولپنڈی اسلام آباد کا بتایا، اس کے ساتھ ساتھ یہ بتایا جا رہا ہے کہ جی ترنول کے برساتی نالے میں ڈوب کر 3 سالہ بچہ جاں بحق ہو گیا، جبکہ راولپنڈی میں بچہ اور بچی سیوریج کے نالے کی نظر ہو گئے۔ استغفر اللہ۔ اس کے ساتھ جناب سی ڈی اے نے نالے کے قریب موجود شہریوں کو دور رہنے کی ہدایت کی، جبکہ نشیبی علاقوں میں گھروں اور دکانوں کے تہہ خانوں میں پانی بھر گیا ہے۔ وقفے وقفے سے بارش جاری ہے۔ پی ڈی ایم کی جانب سے الرٹ جاری کیا گیا ہے۔ مسلسل بارش ہو رہی ہے، طغیانی ہے، اور شیخ پورہ میں تیز برسات کے باعث نشیبی علاقے زیر آب۔ قمبر شہداد کوٹ میں سیلابی ریلا مختلف دیہاتوں میں داخل، متاثرہ خاندان سماعت سمیت سڑکوں پر آ گئے۔ لاہور میں بھی یہی بتایا جا رہا ہے مختلف جگہوں پر بارش ہوئی ہے۔ بلوچستان میں وقفے وقفے سے بارش کا سلسلہ جاری ہے۔ زیارت، قلعہ سیف اللہ، لسبیلا، صوبت پور، ہرنائی، جھل مکسی کے علاقوں میں بارشوں سے سینکڑوں کچے مکانات اور نشیبی علاقے زیر آب آ گئے ہیں۔ دیگر ضلعوں کی بھی یہی صورتحال بتائی جا رہی ہے، اور اس کے علاوہ یہ بتایا جا رہا ہے کہ سڑکیں بند ہیں، رابطہ سڑکیں کٹ گئی ہیں، اور زیارت میں شدید بارش سے کاواس اور زندرا ڈیم بہہ گئے ہیں، ڈیم ہی بہہ گئے ہیں۔ استغفر اللہ، اللہ رحم فرمائے۔ اس کے علاوہ جناب یہ بتایا جا رہا ہے کہ تفریحی مقامات پر پابندی لگا دی گئی ہے۔ کوئٹہ کے نواحی علاقے ہنا اوڑک کو بھی 4 ہفتوں کے لیے سیاحوں کے لیے بند کر دیا گیا ہے۔ صوبے کے 11 اضلاع میں گرج چمک کے ساتھ بارش کا امکان ہے، اور اس کے علاوہ آج بلائی خیبر پختونخوا، پنجاب، شمالی مشرقی بلوچستان اور کشمیر میں گرج چمک کے ساتھ مزید بارش کا بھی امکان ہے۔ اللہ تعالیٰ رحم فرمائے، اللہ تعالیٰ کرم فرمائے، اللہ تعالیٰ سب کو محفوظ رکھیں۔ بلوچستان سیلاب کے باعث کئی علاقوں سے سڑکوں کا رابطہ منقطع ہو گیا ہے۔ پورے ملک میں اس طرح سے خبریں رپورٹ ہو رہی ہیں۔ گلگت بلتستان سے تعلق رکھنے والے ننھے ویلاگر شیراز کے گاؤں غورسے میں سیلاب نے تباہی مچا دی۔ دریائی کٹاؤ کے بعد سیاچن جانے والی مین شاہراہ بلاک ہو گئی۔ سیلاب لوگوں کے گھروں میں داخل، لوگوں نے اپنی مدد آپ کے تحت محفوظ بند باندھا۔ سوشل ورکر مہدی نے بتایا تحصیل مشا بروم، ضلع گنگ 6 کا گاؤں غورسے کے محلہ رگ پوری کھور اور کروا میں سیلاب نے تباہی مچا دی۔ یہ رگیون پی جگہ ہے جی۔ گلگت بلتستان سیلاب کی لپیٹ میں ہے، اور 2002 میں تعمیر ہونے والے بند ٹوٹنے کی وجہ سے دریا نے اپنا رخ آبادی کی طرف موڑ دیا ہے، آبادی میں داخل ہو چکا ہے۔ کھڑی فصلیں، باغات، پھلدار درختوں کو نقصان پہنچا ہے، اور بہت یہاں پر تباہی ہوئی ہے۔ اس وقت یہ صورتحال ہے۔ اللہ تعالیٰ سب کو اپنے حفظ و امان میں رکھے، اللہ تعالیٰ رحم فرمائے۔ اس وقت مانسون کا سیزن ہے، آپ بھی تمام پاکستانیوں کو اپنی دعاؤں میں یاد رکھیں، اللہ تعالیٰ پاکستان پر رحم کرے۔ اس طرح کی قدرتی آفات سے پہلے بھی پاکستان میں ہم نے بہت زیادہ تباہی دیکھی ہے، اور ابھی آپ دیکھیے کہ کیا کیا حالات اس وقت رپورٹ ہو رہے ہیں۔ اللہ تعالیٰ سب کو حفظ و امان میں رکھے۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔